का बाखं न्यनादिसँ। नां महाभारत। महाभारतया मूल छुकिया उद्देश्यं बाखं जुल ले धाःबलय् भरत वंशया बाखं जूलिं नं महाभारत धाःगु जुइमाः। अथवा पहिला हे भरत वंश सुरु जूगु खः। अय्‌जुयाः पाण्डव कौरवतय्‌त नं भरत वंशीय धाइगु। अय्‌जूगुलिं भगवान कृष्णं महाभारत युद्ध जूगु समयखय् बारम्बार अर्जुनयात भारत, भारत धायेगु सम्बोधन यानाच्वंच्वं बिज्याःगु दु। हे भारत, भारत धायेमाः हे अर्जुन, अथवा भरत वंशीय धाःगु। अय्‌जुयाः भरत सम्बन्धीयागु खँ वयाच्वंगु खः थ्व पहिला। आः थुकी शकुन्तलायागु खँ वयाच्वना। व हे शकुन्तलां जन्म याःम्ह हे खः भरत धायेमाः। शकुन्तला कण्व ऋषियागु आश्रमखय् वयागु पालन पोषण जुल। आखिरय् छन्हुया दिनय् दुष्यन्त राजा शिकार वःबलय् व हे शकुन्तला नाप गान्धर्व विवाह जुयाः आखिरय् वीर्य साधन यानाः वयागु गर्भखय् वीर्य तयाः, का छन्त जिं बाजा गाजा सहित सैनिकत छ्वयाः जिं काय्‌के छ्वया हये। अथें तुं सुतुपुतु यंके मज्यू। छं महारानी जुल, जिगु राज्य छंगु जुल। हानं शकुन्तलां छगू हानं शर्त तःगु दु। जि काय् हे राजा जुये माःनि हानं। व शर्त नं बांलाक लुमंकाः दुष्यन्त राजां छं चिन्ता काये मते। छंगु पाखें जन्मे जुइमाः हे आखिरय् युवराज जिं घोषणा यानाबिये धयाः बांलाक वयात सान्त्वना बियाः राजा ल्याहां वन। ल्याहां वने धुंकाः छुं घौ लिपा कण्व ऋषि ल्याहां वल। कण्व ऋषिं थः म्ह्याय्‌यागु म्हिगः म्हिगः थन जूगु प्रकृति मखु, थौं साप लज्या चायाच्वंगु दु। ए, छु जुल? बांलाक धा, छंगु मनय् छु जुल? छु खँ चले जुयाच्वन धाःबलय् बांलाक थः ब्वाँयात फुक्कं खँ कना। छप्वः पिहां बिज्यानाः च्वंच्वंबलय् दुष्यन्त धाःम्ह राजा वल। व राजां जितः धर्मयागु खँ कना। गन्धर्व विवाह यायेबलय् धर्म नाश जुइ मखु, धर्मखय् हे च्वंगु धीगु ज्या यायेगु खः। अय्‌जुया कारणं छं सुयाके न्यने माःगु मदु, आत्माके न्यँ। आत्मा हे फुक्कसिया तःधंगु तत्त्व खः। अय्‌जूगुलिं छं ब्वाँय् हे थन हने मदुसां नं जि नाप विवाह या धयाः वं धर्मयागु खँ ल्हानाः व नाप जिगु गन्धर्व विवाह जुल। आखिरय् वं जितः वीर्य साधन याः वंगु दु। अय्‌जुया हे पिताजी, छपिनिगु आज्ञा बिना जिं विवाह याःगुया कारणं जितः क्षमा बियाबिज्याहुँ धाःबलय् कण्व ऋषिं थय्‌क बिचाः यानाः जिं छन्त समय अनुसार बिया छ्वये मफया च्वनाच्वन। छं हे थः यःत्यः जुयाः गन्धर्व विवाह धायेवं यःत्यः जुयाः जुइगु विवाहयात गन्धर्व विवाह धाइगु। अय्‌जुयाः विवाहखय् श्रेष्ठ विवाह खः। क्षत्रियं याइगु विवाह थ्व हे खः। अय्‌जुयाः छं नं वयात यय्‌कल, व नं छन्त यय्‌कल। छ नं क्षत्रियम्ह हे मचा खः, व नं क्षत्रिय जुल। अय्‌जुयाः थःगु वर्ण अनुसारं छं विवाह याःगु ठीक दु। छं आम मचा बांलाइ, छं वरदान का, जि खुसी जुये धुन धायेबलय्, आः जि छपिनि म्ह्याय् जक मखु, जि दुष्यन्त राजाया महारानी नं जुल, जि वयाम्ह पत्नी जुल। अय्‌जुयाः जिमिगु कुल सदां नं उत्तरोत्तर वृद्धि जुयेमाल, जिमिगु राज्य भ्रष्ट मजुयेमाल, अथवा जिगु कुल बांलाः वनेमाल धयाः वरदान फ्वना। तथास्तु धकाः कण्व ऋषिं वरदान बिल। तर छगू खँ छु कना धाःसा, स्व, आः छ जि म्ह्याय् जक मखु, छं हे धाल, दुष्यन्तया पत्नी धाल। पत्नी सुयाम्ह पति जुये धुन कि वं पतिव्रता पालना यायेमाः। पतिव्रता पालना छं गुलि तक दृढ जुयाः पतिव्रता पालना याइ, व हे पतिव्रता पालनाया धर्मखँ व अना राज्यं त्वःतूम्ह नं पुरुषार्थी झन झन बलवान जुइ। अय्‌जूगुलिं छं पतिव्रता धर्मयात छं बांलाक पालना यानाच्वँ धयाः व शकुन्तलायात कण्व ऋषिं थथे यानाः ज्ञान बुद्धि बिल। आखिरय् समय अनुसार गर्भ बढे जुयावल। 3 वर्ष तक गर्भखय् व मचा च्वंघानि, 3 वर्ष दयानि मचा जन्म जुल। मचा जन्म जुयासाथं आखिरय् मचाया अत्यन्त तेजोवत जुयाच्वंगु दु। कण्व ऋषि नं अत्यन्त खुसी जुल व मचा खंगः। व मचा झन झन बलवान जुयाच्वंगु दु। मचा च्वंबलय् हे सिंह नापं, किसि नापं, धुँ नापं नापं म्हितः म्हितः जुइमा जुल। अत्यन्त बलवान माः। छकः न्यकः राक्षसत वयाः अन दुःख ब्यू वःसां नं व राक्षसत नं स्यं बिल वं, खुदा दबलय् स्यात वं। थें तुं बलय् जुजुं हिंन्यदा दयानि। अले कण्व ऋषिं धाल कि स्व, छन्त अतक कः वइ, कः वइ धयां कः मवः। दुष्यन्त राजाथाय् वने माल। आम मचा जूगु हुँ। प्रमाण दये द, मचा काय् दये द, अजिमा काय्‌या ख्वालं नं आखिर छन्त ग्रहण याइ। छन्त जिं जि शिक्षापिं नापं दु छ्वयाबिया धयाः शिक्षापिन्त अथे यानाः वयागु राज्यखे छ्वयाबिल। शिष्यतय्‌सं ज्वं यानाः थां तकयागु खँ म्हिगःयाखे वाना। शिष्यत फुक्कं कण्व ऋषिया शिष्यपिं फुक्कं ल्यूने ल्यूने शकुन्तला व शकुन्तलाया काय् नापं दु च्वंगु राजदरबारय् तक थ्यन। अले अन दरबारय् दुने थ्यंक खबर वाना दुष्यन्त महाराजत, हे महाराज, पिने थें मचा छम्ह ज्वं वया च्वच्वंगु दु, छम्ह मिसाम्ह वया च्वच्वंगु दु। वत सारा ब्राह्मणतय्‌सं नापं तुं ब्वं हःगु दु। वत दुकायेबलय् ला दुमकायेबलय् ला धकाः धयाः न्यना। अले दुष्यन्त महाराजं ओहो, ब्राह्मणतय्‌सं नापं ब्वं हःम्हसा दुका दुका धयाः आज्ञा जुयानि राजभवनखे दुने दुकाल। तःधंगु सभा जुया च्वच्वंगु दु। दुष्यन्त महाराज दकलय् मध्ये च्वय्‌यागु आसनखे सिंहासनखे च्वनाच्वंगु दु। क्वय् क्वय् मेमेपिं मन्त्रीगणत, भाइ भारदारत अपुं च्वनाच्वंगु दु। गथे शकुन्तलां थः काय्‌यात पहिला हे कांगु। स्व, अन राजदरबारय् दुहां वनेबलय् दकलय् मध्ये च्वय्‌यागु आसनखे च्वनाच्वनी छं अप्वः। छाय्‌धाःसा व आंतुमा राजा व। राजा धायेमाः दकलय् मध्ये च्वय् आसनखे च्वनाच्वनी। अले उकिं क्वय् मन्त्रीगणत, भारदारत थःम्हं च्वनाच्वनाच्वनी। छं अन थ्यनेवं हे थः ब्वाँयात म्हासिक छं बांलाक प्रणाम या धयातयात। अय् जुयाः अन दुहां वंसां नं थय्‌क स्वला काय्‌वं नं, हुँ, व मचां स्वल व हिंन्यदा दयाच्वंम्ह। हिंन्यदा दःसां नं म्हासिक तःधिक हं वये। म्हां नं अत्यन्त चाहिँ पुस्त पुस्त जुयाच्वंगु दु पहलमान थें तुं। अत्यन्त हे बल्लाः ख्वाः व, अत्यन्त हे बांलाः हं व, सुन्दर जुयाच्वंगु दु। व महाराजत त्वलय् जुयाः स्वयाच्वना। थः ब्वाँया ख्वाः, ओहो, जि ब्वाँ का स्व थ्व। आसनखे च्वनाच्वंम्ह जि ब्वाँ खनीक स्वयाच्वना। अले मामा शकुन्तला छगू थांखे थें याः लिधंगः थें याः त्वलय् जुयाः व हे महाराजया ख्वाः स्वयाच्वना। वया मतिइ स्व, हिंन्यदा हिंन्यदा तक जितः कः मवसें अथें तुं थां च्वंगः, सिंहासनखे च्वंगः थां तुं भुलय् जुयाः च्वनाच्वना का थ्व धयाः। व मतिइ खँ स्वयाच्वना शकुन्तलां। काय्‌म्हसिनं, ओहो, जि यां राजकुमार छकः जुयाच्वना खनी। अपराह्मसिया काय् जुयाच्वना जि। जि ब्वाँ अज्याःगु सिंहासनखे च्वनाच्वंगु दु। जितः म्हासियासां नं जितः यंकाः जितः मुलय् तइतिनि जि ब्वाँं धयाः अज्याःगु रूपं काय्‌म्हसिनं स्वयाच्वनाच्वना। अथे स्वयाच्वंबलय् मामासिनं धाल, अभिवादयं राजानं पितरं ते धृतव्रतम्। ए, छ आम त्वलय् जुयाः स्वयाच्वने मखु, अभिवादन या, अभिवादन या। ल्हाः निपां बिन्ति यानाः छ क्वछुयाः छं नमस्कार या ब्वाँयात। हुँ? एवमुक्त्वा तु पुत्रं सा लज्जा नतमुखी स्थिता। अपारंगु सभाखे हे छं ब्वाँयात छं नमस्कार या धकाः धाय्‌सातं मेमेपिं फुक्कसिया ख्वाः स्वयाः लिपा व शकुन्तलां थें क्वछुयाः लज्या चायाः थें क्वछुल। वयासातं ब्वाँयात नमस्कार या धायेबलय्, हँ? मेपिनि मनय् नं गज्याःगु च्वनीगु जुया। छुं हे परिचित हे मजूनि, छ सु धायेगु तक नं खँ मजूनि, छथुं त वयाः छं ब्वाँया, हँ? स्वरूपत नमस्कार या धायेबलय्, हँ? हानं मेपिनि छु छु मतिइ तइगु जुइ धाःसा लज्या चाल। थें क्वछुल। शाकुन्तलोऽपि राजानमभिवाद्य कृताञ्जलिः। अले शाकुन्तलां नं थें निपां ल्हां बिन्ति यात। अत्यन्त हर्ष उल्लासं, अत्यन्त हर्ष जुल वया नं, मनय् साप हर्ष जुल। दुष्यन्तो धर्मबुद्ध्या तु चिन्तयेति सोऽब्रवीत्। अले धर्मं बांलाक स्वल दुष्यन्त राजां नं थें स्वल। दुष्यन्त राजां छु धाल? किमागमनकार्यं ते ब्रूहि त्वं वरवर्णिनि। छुकिया निमित्तय् वयाव हे सुन्दरी, छ छुकिया निमित्तय् वयाव? छयां काय् नापं तुं वला। करिष्यामि न सन्देहः सपुत्राय विशेषतः। अजीव छुं छुं दुःख मजुइक जिथाय् वइ मखु। छन्त छु दुःख जुल? सुं दुनियातय्‌सं छन्त दुःख बिल ला, छं काय्‌यात दुःख बिल ला? छन्त छुं अन्याय परे जुल ला? बांलाक धा, छं छुं हे ग्याये माःगु खँ मखु। जि थां राजा, जिं धाये थें जुयाच्वंगु दु थां फुक्कं राज्य खँय्। अय् जुयाः छपु निम्हं ग्याये माःगु मखु। हे बाबु, छ नं ग्याये मते। हे शकुन्तला, हे सुन्दरी, छ नं ग्याये मते। बांलाक धा। धाःबलय् शकुन्तलां धायेत्यना, प्रसीदस्व महाराजं वक्ष्यामि पुरुषोत्तम, हे पुरुषोत्तम, जिम्मा पुरुषोत्तम हं छपु। आः जिं फुक्कं खँ काने। छपुसं ग्याये मते नं धाल, तर वास्तवय् ग्यंगः वयाम्ह मखु, मग्यासें वयाम्ह। अयं पुत्रस्त्वया राजन् यौवराज्येऽभिसञ्चितः। त्वया हेय्यं ततो राजन् मय्युपत्तसुरोपमः। थ्व काय् हे छपिनिम्ह काय् हं थ्व। अय् जुया कारणं थ्व काय्‌यात युवराज घोषणा याः धयाः हे वयाम्ह। छपुया पः धुंकालि थ्व हे थ्व राजगद्दीखि च्वनी। अय् जुया काय्‌यात म्हासिके बियाः वयागु। छपिनि अत्यन्त सपुत्र काय् खः। यथा समय तस्मिन् वर्तस्व पुरुषोत्तम। समय खँय् हे म्वाः। अले छकः काय्‌या ज्या नं काये दइ। हे पुरुषोत्तम, यथा सत्संगे पूर्वं यत्कृतां सम्यक्तया। तं स्मरस्व महाभागं कन्ना समपरं प्रतिः। छपिसं बांलाक थः न्हापायागु खँ लुमंकिया। तःधंगु छगू शपथ कयाः वांम्ह छपु। अथवा जी धुंकाः छं हे काय् राजा जुइ, छं चिन्ता काये मते धयाः अज्याःगु वचन बियाः जि नाप विवाह याःगु छपिसं। विवाह याये हां याःगु सत हं थ्व। शुश्रोतुं स्वसुभिः तद्वाक्यं तस्या राजा स्मरन्त्यपि। अय् जुयाः जिं थ्व लुमंके बियाः नं वयागु। छपिन्त लुमना ला हानं थ्व खँ? धर्मकामार्थसम्बन्धं न स्मरामि त्वया सह। हानं छपिसं उ अवस्थाय् छु धाःगु दु विवाह जुये हां? आहा, गपाय्सकं बांलाःम्ह छ। ख्वः खँ जक बांलाःम्ह मखु। छंगु शील स्वभाव, छंगु गु व्यवहार अत्यन्त हे बांलात। छंगु आमु दुनेयागु निसेंयागु गु पवित्र व्यवहार खंगः जि अत्यन्त मोह जुये धुंकल धयागु गु शब्द खः। व शब्द हानं छकः छपिन्त लुमंके बिया वं जिं। छपिसं जिगु ख्वः जक स्वयाः विवाह याःगु मखु अबलय्। जिगु दुनेंनिसेंयागु भावना सीक, जिगु आत्माखे द्वं वंगः, जि गज्याःम्ह खः धयागु खँ सीक हे छपिसं जितः विवाह याःगु। छपिसं नं आखिरय् हने लामासियागु गर्भखे छपिनिगु वीर्य तःगु मदु। बांलाःगु थासय् वीर्य तःगु दु। हानं व वीर्ययात जिं नं अत्यन्त संरक्षण याना। 3 वर्ष तक जिं थःगु गर्भखे तया। हतपति जन्म मयाः पुष्ट जुये धुंकानि। गुलि गुलि गर्भखे अप्वः च्वने दत, उलि उलि अत्यन्त पुष्ट जुइ। अय् जुया कारणं जिं अत्यन्त संरक्षण यानाः छपिनिगु वीर्ययात धारण याये माःक जिं 3 वर्ष तक तया तया। 3 वर्ष तयाः तिनि थ्व मचा जन्म जुल। जन्म जुया साथं थ्व मचाया ख्वः खनेवं जितः अत्यन्त हर्ष जुल। थःथाय् काय् जन्म जुया साथं मांयात हर्ष जुइ हे जुल। मेगु छगू छु हर्ष ले धाःसा, आः धाःसा छपु नं गुलि खुसी जुइ जुया थ्व काय्‌या ख्वः खना। थ्व मचा, हँ, का जिम्मा काय् धकाः खं साथं गुलि खुसी जुइ जुइ धयाः छपिनिगु लागि नं जितः अत्यन्त खुसी जुल अबलय्। आकारं गुह्यमानां च मुनीनां समीरितां तपसा समृतं तेजो धारयामास वै तदा। अथे यानाः जब धायेले दुष्यन्त राजां धायेच्वना। छु धकाः धाल दुष्यन्त राजां? ओहो, छं आमु खाँया कान जितः, न्हापाया खाँ, न्हापाया खाँ धयाः काना। अथे काय् हि न्यनावं दःमाः धकाः काना। थय्‌क स्वयेबलय् थ्वयां यौवन अवस्थाखे वये धुंम्ह थें च्वं। थुकी हे शंका लगे जुल जितः पहिला। हानं न्हापा गुलि छं धायेच्वना, थज्याःम्ह अज्याःम्ह धकाः धायेच्वना, जिगु खाँ कंच्वना। तर वास्तवय् जितः छुं हे लुमंसे वःगु मदु। जितः छं थ्व धाःगु खाँ छुं हे लुमंसे मवः। न जंगलय् वंगु लुमंसे वः, न चाहिँ छ नाप जि विवाह याःगु लुमंसे वः। वास्तवय् जि सु नाप विवाह जूगु हे मदु। जि जंगलय् वं सुनापं विवाह जू मरु। अय् जुया कारणं जि आःतक नं विवाह मयासें च्वनाच्वनागु दनि आःतक नं। तर वास्तवय् दुष्यन्त राजां धाःसा व खँ फुक्कं लुमंकाः हये धुंकल। वं म्हासे धुंकल। थ्व मिसा जक नं म्हासिल, काय् जक नं म्हासिल। अय्सां नं दुष्यन्त राजां छु धाल, छं दुश्चरित्रमा जुयाच्वना। छं आमय् मखु खँ ल्हायेबलय् थज्याःगु सभाखँय् स्व, काय् ज्वं वया, क छं मिसा जि, थ्व छं काय् जक धयात लाज मदु ला छं? थपाय्धंगु सभाखँय् न जि ब्याहा जूगु दु, न गनं छंगु आश्रमय् वयागु दु। छु खँ ल्हाः वयागु छं छथुं तुं वया? यदि छनाप विवाह जूगु जूसा, विवाह जूया छुं लछि न्यला, प्यला, ङाला, लाबला लिपा तुं छ वये म्वाःमा। का म्वाल, लाबला लिपा म्वाल। दासि निदां लिपा वये म्वाःमा। हँ? का दासि निदां लिपा नं छुं ज्या, ज्या म्वाल, जिं कये मफुत का। मचा जन्मे स्वयाः थें, थ्व मचाया जन्म जुल धयाः छं जितः क्यने हे म्वाःमा। कस? मचा जन्मे जुयाः नं हि न्यला तक थथे तयाः आखिरय् चाहिँ थाहां वयाः जि काय् धयाः धः वयेत नं लाज मदु ला? छं दुश्चरित्रमा जुयाच्वना। थ्व जिं चाहिँ पत्याः मजुयाः जिं थ्व खँ। अय् जुया कारणं झूठ धायेगु चिज जुजुं सह याइगु मखु। न्याय फ्वंपिं यक्व दइगु राजदरबारय्। जितः अन्याय जुल धयाः धःपिं दइगु। उकी फुक्कं किसिमं बिचाः यानाः अन्याय जूम्हय्सित दण्ड बीगु, अले अन्याय याःम्हय्सित दण्ड बीगु, अन्याय जूक च्वंम्हय्सित अले वता अन्याय खँ छुटय् यानाबीगु। थ्व राजाया कर्तव्य। आः थन सिधा वयाः जितः अन्याय याः वल हं छं। जिगु जिं तुं न्याय याये माःगु अवस्था थ्यंकः वल। आः जिं थ्व काये मखु धाये। छंया खः हे, थ्व हे छं काय् हे खः धइमाः जुल। छम्ह मिसा जक वःमाः जुल जिं। जिम्ह मिसा जक वःमाः जुल छ। आः जिं थ्व खँया जिं तुं निर्णय याये माःगु जुइ धुंकल। अय् जुया कारणं न्याय गय् यानाः निर्णय यायेगु? आः थुकिया लागि जिके स्मृति वये माल, न्हापाया खँ फुक्कं लुमंसे वये माल। स्व, जिगु छगू थज्याःगु स्वभाव दु। छुं खँ नं लुमनीम्ह मखु हं जि। मचांनिसेंया खँ नं फुक्कं लुमंसे वः। आःतक खय् छुं हे लुमंगु धायेगु मदु जिके। फुक्कं लुमंसे वःमाः। फुक्कं लुमंसे वःमाःसा आः पहिलागु खँ, छनाप विवाह जूगु खँ, हँ? छनाप जिं व वचन बिया ताय्‌कागु खँ, थज्याःगु खँ नं जिं लुमनी ला? अय् जुया कारणं आमु खँ फुक्कं झूठ खः। अज्याःगु झूठ खँ ल्हाः थाहां वयाः थपाय्‌धंगु समाजखय् जिगु बेइज्जत यायेत वयेमाल छ। थःगु बेइज्जत जूगु जु हे जुल छं। आः जिगु बेइज्जत यायेत वयेमाल छ धयाः का छथुं तुं दुष्यन्त राजां अज्याःगु जवाफ बिल बा। व जवाफ बियासातं अत्यन्त जिल्ल जुयाः व शकुन्तलाया ख्वः हे रंग उडे जुल हं वया। भुयाः नं वया ख्वः हे। थ्व म्हुतु फुक्कं गं नं फरफर सानाः अत्यन्त तम पिहां वइबलय् थ्व अत्यन्त फरफर सानाः मनूतय् म्हुतुसे फरफर सानाः वया। छथुं तुं वन धाये च्वना। ओहो, गज्याःगु खँ ल्हाःगु थ्व। हे महाराज, सत्य निर्णय यायेगु हे महाराजया ज्या खः। थःफुसें थःगु सत्यता छन्त त्वःतल। थ्वति अन्याय मेगु छु दइ? राज्यखय् सुं दुनियातय्‌सं अस्मा सुनानं अन्याय यात धाःसा दण्ड बीमाःम्ह थः हे। थःफुसें तुं अन्याय यानाच्वंगु दु। जिं सुथां वं कनेगु। जिं गज्याःगु किसिमं पाप याना वला जुइ। जन्म जुयासातं जिमि मांबाबुं जितः त्वःतल। जितः जन्म बीम्ह मांबाबुं। छम्ह स्वर्गय् थाहां वन, छम्ह हानं अथें तुं त्वःता वन। हानं वया स्व, विवाह जुइधुंकाः हानं पतिं नं जितः त्याग यानाच्वन। जिगु भाग्य गज्याःगु जुयाच्वन खनी। मनूतय्‌गु संसारय् गज्याःगु भाग्य जुयाः वइगु जुयाच्वन। मांबौया त्वःतल त्वःतल, वया हानं भचा नं त्वःतीबलय् जीवन छु जुइ? हे पतिदेव, हानं धाये धाल शकुन्तलां। छपुयां जिम्ह पति खः। अय्‌जुयाः छपुसे न्ह्यागु हे धाःसां जिं सह याये माः। पुलता ध, दुश्चरित्रमा ध, अथवा छ अत्यन्त हे झुठ खँ ल्हाइमा ध, न्ह्यागु धाःसां नं जिं सह याये। छं त्याग हे याये धाःसां नं जिं सह याये फया। तर थ्व काय् छम्हय्सित बांलाक संरक्षण याना बिया। काय्‌या छम्ह खः। अय्‌जुया कारणं काय्‌या छम्ह खः। ततःधंगु पुण्य प्राप्त मजुइक काय् धायेमाः जन्म जुइ मखु। हानं दकलय् मध्ये पहिला जिं पत्नीया उखान काने। पत्नी धायेमाः थःगु अर्धाङ्गिनी, बामा म्हाः जुइ भं। बामा म्हाः धकाः छाय् धाःगु? जि बराबरमा हानं मेमा छम्ह मचा नं जन्म याइमाः धाःगु। ब्वाया हे रूपं जन्म जुइगु खः काय् धायेमाः। ब्वाया हे आत्माया छगू अंश जुइगु काय् धायेमाः। अय्‌जुया कारणं काय् धायेमाः नं ब्वा हे समान खः। थःगु हे अंश जन्म याना बीमाः जूया कारणं पत्नी नं छगू रूपं मां हे बराबर खः। मांवं थें तुं थःम्हं पतित बांलाक नके त्वंके याइ। अत्यन्त मफइबलय् अत्यन्त सेवा यानाः वता। थ्यने माःसा थ्यनेगु, थाने माःसा थानेगु, नके माःसा नकेगु, म्वःल्हुके माःसा म्वःल्हुकेगु, छु तक याइगु खः। मांबौपिन्सं मस्तय्त हुर्के याइबलय् छु छु किसिमया व्यवहार याइगु खः। अज्याःगु किसिमया व्यवहार मिसां नं मिजंत याइगु। अय्‌जुया अज्याःगु रूपं स्वयेबलय् मिसां नं छगू किसिमं मां हे खः। यदा गर्भवती पुंसत्ववती प्रजायते, ततः तारयति सन्तत्वां पूर्वप्रेतान् पितामहान्। शास्त्रके ज्ञाता, शास्त्र स्यूपिं पुरुषतय्‌सं सन्तान उत्पादन याइ, छुकिया निमित्तं याइ? परम्पराया निमित्तं याइ। काय् जन्म जुइ, काय् जन्म मजूक जिगु कुल चाहिँ विस्तार जुइ मखु। अय्‌जुया कारणं पुत्र धायेगु नां तला। जिगु कुलत पूवंकेमाः। काय् जन्म मजूसां कुल जुइ हे मखुत। काय् जन्म जुयां अले मेपिं काय् छय्, अले छय् छुइ धायेगु जुइ। काय् जन्म मजूसां गनं नं छय् छुइ जुइ। अय्‌जुया कुलया विस्तार याइमाः, कुल वंश परम्परा चले याइमाः। अथे वंश परम्परा चले याइमाःपति जन्म याइमाः मिसा धायेमाः। अजिमास्ता नं त्याग याये योग्य जू ला, त्याग याये ल्वः ला? छपिसं धायेबलय् छ सु, गजिमा वया धाःगु ला थथे धायेधुन, वास्तवय् जि गजिमा स्वः हं। जिं न्हापा नं धायेधुन, लुमंकल, अहं छकः जिं धाये हं। वास्तवय् अप्सरागणतय्‌गु नां यक्व दु। स्वर्गय् इन्द्रया हनय् च्वनीपिं अप्सरातय्‌गु नां यक्व दु। तर उलिमछि अप्सरा मध्येखे मेनका धायेमाः दकलय् मध्ये मुख्यमाःपति मेनका अप्सरा धायेमाः। छाय्‌धाःसा मेनका धायेमाः ब्रह्माजिं थःगु मनं तुं उत्पत्ति याःमाः। ब्रह्माजिया पाखें उत्पत्ति जूमाः। अजिमा ब्रह्मखं उत्पत्ति जूम्हसिया म्ह्याय् हं जि। अहनं मेगु खँ कने, वयाम्ह पति गजिमा ले हन। कुश धायेमाः छम्ह अत्यन्त प्रतापीम्ह ऋषि दु। व नं ब्रह्माजिं उत्पत्ति याःम्ह कुश धायेमाः। अले कुश धायेम्हसिया काय् कुशनाभ हे। व नं अत्यन्त तपस्वीम्ह, अत्यन्त बलवानम्ह तपस्वीम्ह। वयाम्ह काय् गाधी धायेमाः दु। व हे गाधी धायेम्हसिया काय् विश्वामित्र। आपालं कुलं वयाः अप्वः पुस्ता मपाः। झीगु थ्व ब्रह्माण्ड सृष्टि याःम्ह ब्रह्माजी, ब्रह्माजिया काय् कुश, कुशया काय् कुशनाभ, कुशनाभया काय् गाधी, गाधीया काय् विश्वामित्र। ङाःगु पुस्ता जक पात हं ब्रह्माजिया। जिगु रूपं स्वःसा जिगु खुगू पुस्ता च्वय् जि ब्रह्माजी खः। न्हय्‌गू पुस्ता मपाःनि हं ब्रह्माजी तक वान्त। उलि च्वय्‌यागु कुलयाम्ह मिसा हं जि। अजिमासित गजमा कुलंगारमा धायेगु मतिइ यानाच्वनाम्ह जि। अय्‌जुया कारणं उलि पुरुषार्थी खँ, जि तर छु धाःसा जि जन्म जुया साथं जि मांवं अप्सराया थःगु गुण द, थः थः स्वभाव दइगु। अप्सरातय्‌सं मस्तय्‌त जन्म याये धुंकाः हुर्के याइगु मखु। हुर्के याइगु मखु, सुनं मेपिन्सं हुर्के याइक धयाः जिम्मा बियाः ताय्‌केगु। अथे हे नं जितः नं हिमालयया काखय्, हिमालयया क्वय्‌सं तुं जंगल द, व जंगलय् तुं जितः जन्म यात। सुनं नं थ्वयात संरक्षण याइक धयाः त्वःतावंगु जि जिम्मावं। शाकुन्त धायेपुं पंक्षीतय्‌सं वयाः जितः बांलाक सुरक्षण यानाः ताय्‌तल। पापु पिपु खँ तपुयाः जितः सुरक्षण यानाः ताय्‌तल। उकिं लिपा कण्व धायेम्ह ऋषिं खंगु। आखिरय् व हे शाकुन्त धायेपुं पंक्षीतय्‌सं कण्व ऋषित अनुरोध यानाः थ्वयात बांलाक लग्यां ब्यु, थ्वयात बांलाक लग्यां ब्यु धयाः अनुरोध याःलिं कण्व ऋषिं पंक्षीतय्‌गु खँ न्यना। कण्व ऋषि धायेमाः पंक्षीयागु खँ नं फुक्कं भाषा स्यूम्ह। अय्‌जुया कारणं यानाः जितः पालन पोषण यात। जि मेगु थासय् पालन पोषण जूम्ह मखु, छगू पवित्र थासय् अपारामा तपस्वी कण्व ऋषि धायेम्हसियागु संरक्षण थें जि च्वनाच्वनाम्ह। अय्‌जुया कारणं जिके नं शास्त्रयागु खँत यक्व याद द। शास्त्र अनुसारं पत्नी धायेम्हसियागु थाय् गज्याःगु तक दले? बांलाक छपिन्त जिं काने हं। सा भार्या या गृहे दक्षा, सा भार्या या प्रजापति। सा भार्या या पतिप्राणा, सा भार्या या पतिव्रता। कस भार्यायागु खँ। नां हे भार्या। थःम्हं मिसात भार्या धाइ, छाय् भार्या धाःगु धाःसा वं सन्तानतय्‌गु भार क्वबी हं, एक नम्बर खँ। थः पतियागु, थः पतिया कुलयागु भार क्वबी। भचायागु भार जक क्वबीमाः मखु, ससःमां ससःबुयागु भार नं क्वबीमाः पत्नी धायेमाः। अय्‌जुया कारणं थः कुलयागु भार क्वबीमाः, सन्तानयागु भार क्वबीमाः। अले मेगु हानं छेँया गृह दक्षा सा भार्या, थः छेँया व्यवहारयागु भार क्वबीमाः। स्वंगू स्वंगू भार क्वबिया च्वंतिनि। अय्‌जुया कारणं मिसायात भार्या धाइ। उलि भार छन्हु जक बांलाक मिजंतय्‌सं क्वबिया स्व। अले सीक। सन्तानया भार छकः क्वबिया स्व छन्हु जक। छन्हु जक त अनेक कार्यक्रियाया भार क्वबिया स्व अथवा परिवारया सम्पूर्णया भार क्वबिया स्व। अले सी हं। छन्हु क्वबियात नं थाकुइ मिजंतय्‌त धाःसा। थ्याक्क बिचाः यानाः स्वयेबलय् व खँ नं खः। छन्हु न्यने मिसा थःछेँ मानि फुक्कं थः भार जुइबलय् व छन्हु वं याये मालीबलय् वं अले सिल का। ओहो, मिसाया ज्या जिगु कपाल लाइबलय् साप थाकु जुया। जा थुया मस्तय्‌त नकी, मस्तय्‌त लँ सीकी का, लँ फीकी, स्कुलय् छ्व, गुलि द स्व, गुलि ज्यात द। हानं छेँया व्यवहार या, हानं मांबौयात स्व, का फुक्कसित स्व। थ्वया जिं फइ मखु, का तुरुन्त सःतः वने माली का, ब्वकं वंगु। का गुबलय् वयो छ धाये माल हला। छन्हु हे भार यायेत थाकु, तर स्व मिसां वयां निश्चित हे मरु। गुलि तक जिं थ्व क्वबियाच्वने मालीगु धायेगु निश्चित मरु। अय्‌सां नं वं भार क्वबियाच्वनी। उकिया प्रतिफलया आशा मरु। काय्‌वं लिपा बांलाक स्वइगु खः ला मखु ला, म्ह्याय्‌वं जितः स्वइगु खः ला मखु ला, थ्व सम्पत्तिया भाग जितः लाइगु खः ला मखु ला। ससःमां ससःबौं जितः गुलि तक माया यानाच्वंतिनि, व नं न्ह्याबलें म्वाःच्वनीगु या मखु, माया यानाच्वंसां नं। माया यानाः छु याइ, गुम्ह गुम्हसिनं अझ भौम्हसित, भौपिन्त अत्यन्त वचन नं ल्हाइगु दु। अज्याःगु नं सह यानाच्वंतिनि। छुं निश्चित हे मरु। अज्याःगु भार फुक्कं क्वबियाच्वंतिनि। अर्थभार्या मनुष्यस्य भार्या श्रेष्ठतमः सखा। अय्‌जुया कारणं थ्व भार फुक्कं वास्तवय् विवाह यानाः व भतं फुक्कं थौं कपालक तयेगु जुयाच्वन। थौंगु कपालक फुक्कं। का जिं स्वये मफया ना फुक्कं थौंगु। अय्‌जुयाः नं जुइ। भम्चा दुकायेत तंचाय् वता द्वंकाः दुधाइगु। थ्व तंचाय् छंगु ल्हातय् नाय्, लिपांनिसें फुक्कं थाहां च्वंगु, फुक्कं छंगु भार जुल धकाः। अज्याःगु प्रकारं धर्म, अर्थ, कामया मूल, संसारया सारखँ फुक्कं व्यवहार यानाः झीत तरियां बीमाः हे भार्या खः। मुख्य साधन हे भार्या। भार्यावन्तं क्रियावन्तं सभार्या गृहमेधिनां। भार्यावन्तं प्रमोदन्ति भार्यावन्तं श्रियान्विता। भार्याया साफ थुकी प्रशंसा यानातःगु दु। थ्व शास्त्रके बाखं जक न्यनेगु मखु। झीसं थुकियागु ज्ञान झीसं कायेमाः। पत्नी धायेमाः गनातक यायेमाः खः धायेगु खँ सीकेमाः। थुकी गज्याःगु च्वःगु ला भार्यावन्तं क्रियावन्तं। गुम्हस्या पत्नी सम्पूर्ण किसिमं भार ज्वनाः त्वःताच्वंम्ह वास्तवय् व हे लक्ष्मी स्वरूप खः। अय्‌जुया कारणं हे छाय्‌धाःसा व छेँय् हे लक्ष्मी खः। अय्‌जूगुलिं व गृहलक्ष्मी नं खः। अय्‌जुया अन्तिम समय तक नं आखिरमा न्ह्यागु किसिमया दुःख जूसां नं सम्पूर्ण दुःखयात निवारण यायेत हने सदां दयाच्वनेमाः थःम्हं मिसा हे खः। मेपिं सुं हे जुइ फइ मखु। न दाजुकिजापिं वयाः स्वः वइ, न मेमेपिं सुं वयाः सः वइ। अन्तिम समयखय् स्वइमाः व हे खः। थः अत्यन्त मफइगु अवस्थाखय्। छुं ज्या सिंहं वांसां नं मिसा न्हापा सिंहं वन धाःसा थां आःतक च्वःगु दु का। खयां सिंहं वने धुंपु गना च्वःतना, गयां च्वःतना धायेगु झीसं स्यू मखु। अय्‌सां शास्त्रखय् छु च्वला? संसारान्तमपि प्रेतं प्रेष्यमिष्ट्वा कपातिनं भार्यैवान्विति भर्तारं सततं या पतिव्रता। मिसा न्हापा सित धाःसा स्वर्गय् वं नं भद्रता पियाच्वनी। आः गुबलय् जि नाप वइ थ्व, जिथाय् वइ धकाः पियाच्वनी। स्वर्गय् तक नं वं पियाच्वनीमाः। अले छुं ज्या चाहिँ भर्ता न्हापा मत धाःसा वयागु हे धर्मखय् थःपिन्सं परपुरुष मस्वसे जीवनभर स्वच्छं बितां च्वःतिनि, पतिव्रता धर्म पालना यानां च्वःतिनि। अजिमा पत्नी, पत्नी धायेपु। एतस्मात् कारणात् राजन् पाणिग्रहो निषिध्यते। अय्‌जुया हे राजन्, हे राजा, मिसाया परित्याग याये मते। मिसायात परित्याग यात धाःसा तःधंगु दोष लगे जुइ। जीवन हे दुःखमय जुइ। आत्मा हे वास्तवय् थःगु स्वरूप खःसा आत्माया टुक्रा हे काय् खः। अय्‌जुया काय्‌या निमित्तं नं मिसायात त्याग याये मज्यू। छपिन्त जिं थ्व काय्, थःपिन्त काय् धयागु दु। प्रमाण समेत हने हयागु दु। स्व, जिं बांलाक खँ कने, हे सभासद धकाः सभासद फुक्कसिया हने धाल शकुन्तलां। छु धकाः धाल, आत्मारामैव सर्वस्यं पुत्र नाम्नोच्यते सदा। गतिरूपां च चेष्टा च आवर्तालक्षणानि च। ब्वा धायेमास्या काय्, ब्वाया तुं आकार जुइ। ख्वाः नं ब्वाया थें तुं जुइ। चाल गति नं ब्वाया थें तुं जुइ। चाल गति। चेष्टा आवर्तालक्षणानि च। वयागु चाहिँ चेष्टा, वयागु दुनेया मन नं ब्वाया थें तुं जुइ। वयागु रूप लक्षण नं ब्वाया थें तुं खने दइ। ब्वाया गय् ज्याःगु किसिमया लक्षण दु खः, काय्‌के अज्याःगु ज्याःगु किसिमया लक्षण खने दइ। थ्व मचा खुदा दबलय् हे सिंह नाप अथें तुं म्हितः जुयाच्वनीमाः थ्व। किसितां छपा ल्हातं लुया हइमाः। हया सिमाखय् च्वय् हइमाः। खुदा दबलय् अनेक किसिमया राक्षसयात थ्वं स्याये धुंकल। थ्वयागु हे कारण खः, अन जि आश्रमय्, जि ब्वाया आश्रमय् सुं हे मेपिं राक्षसत वये मछाः। थ्व मचा दु, व मचां स्यं बी धया। थज्याःगु पुरुषार्थ थ्वयाके खने दु। थ्व पुरुषार्थ थ्वयागु तुं मखु, थ्व पुरुषार्थ वःगु। थ्व पुरुषार्थ गनं वल? छपिनिगु हे दुनेया आत्माया अंश जूया कारणं छपु अत्यन्त पुरुषार्थीम्ह, अय्‌जुया उकिया अंश द्वारा थ्व मचायाके चिंगः वःगु। थ्व हे खः प्रमाण। मखुसा बुझे यानाः स्व। जंगलय् वंगः थ्व मचाया खँ न्यँ स्व। भार्यायां जनितं पुत्रमादिश्य चाननम्। बांलाक चाहिँ न्हाय्‌कनय् छकः स्वया बिज्याहुँ छपिसं। दर्पणं स्व थां थथे धाःगु दु। भार्यायां जनितं पुत्र आदर्शं स्वीय चाननम्। आदर्श धायेगु न्हाय्‌कं। बांलाक छपिसं थः न्हाय्‌कं छकः बांलाक स्वया बिज्याहुँ। अले छपिनिगु आम काय्‌यात छकः बांलाक स्व। ख्वाः गज्याःगु किसिमया रूप वयाच्वन व छकः स्वसा। मेपिनि ख्वाः वइगु ला व? छपिनि ख्वाः वये माल। काय्‌या रूप वयाच्वंगु दु। थःगु रूप वयाच्वंगु दु। राजते जनितां प्रेक्ष्यं स्वर्गं प्राप्यते पुण्यकृत्। गुम्हसिनं छपिन्त थुगु लोकय् नं सुख याइ, अले हानं परलोकय् नं सुख याइम्ह थ्व हे खः। छाय्‌धाःसा सये धुंकाःलिं किरा यं बीम्ह काय् खः। काय्‌वं हे आखिरय् तरे यं बी। म्वातुलिं सेवा यानाः हानं खुसि बी। सये धुंकाः नं वं हे तरे याइ। दह्यमाना मनोदुःखैर्व्याधिविष्टातुरा नरा। छुं कारणवशं आधि व्याधि रोग परे जुइबलय् नं थ्वं व रोग मुक्त याये निमित्तं छपिन्त गुलि किसिमं चिन्ता जूगु खः, गुलि किसिमं पीडा जूगु खः, व पीडा फुक्कं थःपिन्सं तुं कयाः छपिन्त स्वयाः थःके पीडा ज्वनाः थ्वं सेवा याइ। मांबौया कष्ट जूगु खान धाय्‌किं सत्पुत्र काय्‌या नं वया स्वयाः थःके कष्ट जुइ। थ्वया संसारय् खानदाय् तच्वंगु। थज्याःगुया पशु पंक्षीतय्‌सं याइ हं थज्याःगु खँ। पंक्षीतय्‌सं खेँचां पिहां वयाः साथं व मचायात गज्याःगु किसिमं संरक्षण याइ। पापुखं तपुयाः, पहिला खेँयात बांलाक चाहिँ संरक्षण याये माल, बांलाक उकित बचय् यायेत माल। खेँखं पिहां वयाः साथं वयात नके माल। गनाना थ्यंक चाचाहिला वंकाः त्वाथय् ताये याः, अन वयात हुर्के याइ। पशुं हे थः मस्तय्‌त थज्याःगु किसिमं हुर्के यायेमाः, थ्व मचायात जिं बचय् मयासें मगाः। आखिर पशु पंक्षी धाय्‌पिनि धाःसा मांबौयात हानं लिपा सेवा याये धायेगु हे मदु। पापु पिपु दाये वल धाःसा खुरुक्क ब्वयाः नि हानं लिपा मांबौयात सेवा याये धायेगु मदु, मदु का। हानं लिहां वइ मखु पंक्षीतय्। पशुतय् नं अय् तुं। थःपिन्सं नये सल धाय्‌किं, आ, दुरु त्वंके माःतले मां मानि, दुरु त्वने म्वाल धाय्‌किं मां म्वाल का। लिपा मां गन, ब्वाः गन का। हानं वयाः थ्व स्व, जितः मचा दुबलय् नकतःमाः धयाः न मांयात सेवा याइ, न ब्वाःयात सेवा याइ। पशु पंक्षीतय् मदु थज्याःगु खँ। अथे मदुसां नं पशु पंक्षीं थः काय् म्ह्याय्‌पिन्त अत्यन्त हे माया यानाः लगी बांलाक चाहिँ संरक्षण याइ, जु थ्व जि काय्, जि थ्व जि म्ह्याय् धकाः। अज्याःगु प्रकारं वं छुं प्रकृतिं अज्याःगु किसिमं मिले यानातयातःगु दु। धाःसा, हे महाराज, छपिन्सं थ्व काय्‌यात बांलाक संरक्षण याये म्वाः ला? थ्व काय्‌यात बांलाक लगे म्वाः ला? थ्वयागु जीवन चले याये म्वाः ला? थ्वयागु नां तये म्वाः ला? थ्वयागु नां मतय्‌क थौं छपिनिगु नां गथे यानाः तइगु? अय्‌जुयाः सम्पूर्ण मांबौपिन्सं बिचाः छु यायेमाः? जि स्वयाः नं अझ थ्व काय् म्ह्याय् अझ यक्व सय्‌केगु सीकेगु थया धकाः अज्याःगु बिचाः यायेमाः। संसारय् मेपिं सुं हे दइ मखु। थः स्वयाः नं यक्व सय्‌की, यक्व चाहिँ बलवान जुयेमाः, यक्व चाहिँ थ्वया वृद्धि जुयेमाः धकाः सोचे सुनां याइ ला? मेपिन्सं, ओहो, जि स्वयाः थ्व थाहां निन धयाः झन धन्दा जक काइ। मांबौं अय् मखु। जि गुलि सलासिला खः, थ्व स्वयाः नं अप्वः जि काय्‌यात, थ्व स्वयाः नं अप्वः सय्‌के बीमाः। अय्‌जुयाः गुरुकुलय् तयंकी। थज्याःगु बिचाः यानाः मांबौपिन्सं मयासें मज्यूगु खँ। आः स्व, सत्त्वं स्वयमिवरं प्राप्तं सविलामपितां सुतम्। आः जिं झन थाहां थ्यंक छपिनि हने थ्यंक तये या, थज्याःम्ह काय्। हँ? अत्यन्तै अःपुक। थुकिं हां गुलि थ्वयात लालन पालन पोषण याये माःगु खः, छपिन्त छुं हे जिं दुःख मबिया। हि 7 ता जक जिं पियाच्वना, जितः कः वइ ला, कः वइ ला धकाः धया। छपिन्सं जितः कः वये, छन्त जिं धुमधाम बाजा गाजा सहित सैनिकत, चतुरंगी सैनिकत ज्वनाः जिं कः वये धकाः धयाः छपिन्सं वचन यानावंगु। व हे आशां थौं वइ ला, कन्हय् वइ ला, थौं वइ ला, कन्हय् वइ ला यायां 12 वर्ष बितल। आः तकयां जिं व हे आशाखय् झुन्डय् जुयाच्वंच्वंगा। गुलियां जिं नं हे मन्या, गुलियां जिं द्यः हे मदिंगा। छाय् मवः ला जि, जितः छाय् कः मवः ला? जि स्वयाः नं अप्वः अझ थ्व काय्‌या गुलि जि बुबा नापलायेगु गुलि आशा जुयाच्वनादी। पासापिं नाप म्हितीबलय् थ्व काय्‌यात न्यनीगु खः पासापिन्सं, "ए, छं बुबा सु?" धकाः धयाः न्यनीगु खः। छाय्‌धाःसा कण्व ऋषि धायेमाः ब्रह्मचर्य व्रत दुहां च्वंच्वंम्ह। जितः लग्यूम्ह ऋषि ब्रह्मचर्यम्ह ब्रह्मचारी हं। अय्‌जुयाः वं विवाह मयाः। वया सुं हे मिसा धायेगु मदु। मिसा धायेगु मदु, हानं म्ह्याय् धायेगु दु। म्ह्याय् जक दु ला, म्ह्याय् वं हानं मचा हे बुइकल। अपारंगु व्यवहार यां जि बावं, जितः लग्यूम्ह जि कण्व ऋषिवं लग्यां ताय्‌त ला, तर पासापिसं साप गिजय् याइगु। छं बा सु धकाः न्यनीगु। थ्वं काने मफं। सु सु बा। अज्याःगु तक यानाः थ्वं सं च्वयाच्वना। आः जिं कं च्वंगा कि छं बा दुष्यन्त धायेमाः राजा खः धायेसातं कण्व कण्व अय्‌सा स्वान माला बाय्‌त जिं स्वये हथाय् जुल धयाः थ्वं अत्यन्त पिरियां च्वयाच्वना। प्रेक्ष्यमाणं कटाक्षेनं किमर्थं भवमन्यसे। का स्व, थ्वया ख्वाः छकः स्वःसा गज्याःगु स्वयाच्वना छपिन्त। धात्थें मुमतं त्वःले जुयाः स्वयाच्वना बामास्ता। गथे बा थ्व बा, स्व का। जिं मांयात नं मिसा हे मखु धाल, जितः नं काय् हे मखु धाल। अत्यन्त थ्वय्‌क कटाक्षेन जुया पिया स्वयाच्वना, ध्वक पिकया, काय्‌मास्नं कटाक्ष धायेगु का। वया नं ध्वक पिहां वल का। मांवं अनेक किसिमं अनुरोध यानाच्वंगु, मिसाया प्रशंसा यानाच्वंगु, मिसा धायेमाः थजिमाः, काय् धायेमाः थजिमाः, काय्‌यात त्याग याये मज्यू, मिसायात त्याग याये मज्यू, हरेक किसिमं ज्ञान बिया च्वनाच्वना। कटाक्षं यानाः थें स्वयाच्वना काय्‌मास्नं। अन्धानि प्रवृत्तिं श्वानी न विन्दति पिपीलिका। पिपीलिका धायेमाः याइँचा का। याइँचा धायेमास्नं खेँय् थुइगु। याइँचा थनेमास्नं खेँय् थुकाः व खेँयात संरक्षण याइगु। आछि अपिता धायेमाः किता तसं। थपालामा महाराज जुयाः नं स्व, जितः त्याग यायेत स्व। काय्‌मास्नं स्वयाच्वंगु ला। याइँचा ति हे माया मरुम्ह जुयाच्वना का जि बाया। याइँचा ति हे का। ममान्दानि वर्धन्ते कीको कोकिला नबिबायसा। कोइली धायेमाः खेँय् थ्वके धुंकाः थःपिन्सं मचा पिकाइमाः मखु। कोकिला धायेमाः कोइली का। वं यंक गन तयंकी, क्वया स्वँखा ताय्‌की वं। थः खेँय् यंक। अले क्वया स्वँखा ताय्‌कल। अले क्व थेक चाःहिवं वइबलय् वं सीके फइगु मखु का। निगः जक जिं जन्म याये वल, प्यंगः जन्म याये वल, थां मसीकेगु का, थें ङाः ख्वः दयाच्वन। फुक्कं थः हे मचा थें तुं अत्यन्त संरक्षण यानाच्वनाच्वनीगु। थ्व हे धाःगु का। ममान्दानीति वर्धन्ते कोकिला नबिबायसा, किं पुनस्तन मन्येथां सर्वज्ञं पुत्रमदृशम्। थेक स्वयाः म्हामसिल, खः ला मखु ला? शंका जूसां नं अत्यन्त, जिगु स्वँखय् लाःम्ह, जिं हे जन्म याःम्ह जुइक थ्व धयाः अत्यन्त प्रेम यानाः वयात संरक्षण यानाच्वनीगु। अले हानं तछ्यां हइ, थेक पिहां वइ, मेमेपिं स्वयाः नं व कोइली वं ताय्‌कम्ह खेँया पिहां वःम्ह मचा साप हे हाकुसे च्वनीगु, थःपिन्सं पिकायेमाः स्वयाः नं। मेगु हे रंगं पिहां वल ला थ्व धकाः। मेगु हे किसिमया जुल का थ्व। थ्व मेम्ह, थ्व मेम्ह। अले हानं क्व स्वयाः नं, कोइली धाःम्ह च्यारिक जुइगु। अले वयागु त्वाः नं, वयागु फुक्कं थः हे मचा स्वयाः नं वया भचा च्याच्याः ध्वां च्वनीगु। अले च्याच्याः ध्वांगु खंगु, ओहो, थ्व साप निर्बलम्ह जुल का थ्व। अय्‌जुयाः थज्याःगु रंग जुल का धयाः वयात स्वयाः नं वयात झन हे प्रेम याइगु। नके हइबलय् दकलय् मध्ये पहिला च्याच्याः ध्वांगु त्वाचा दुम्हय्‌सित नकीगु। का स्व। म्हामस्यू अवस्था थज्याःगु प्रकारं कोइलीवं कोइलीया मचायात क्ववं थें संरक्षण याइगु। तर थ्वयात थुलिमछि प्रमाण बियाः नं छंगु ख्वाः छकः स्व हानं न्हाय्‌कनय्। छंगु ख्वाः गय् च्वं, जिगु ख्वाः गय् च्वं, बांलाक स्व धाल। जिगु ख्वाः थेक स्वयाः थःपिन्सं नं सीके फः नि। ए, थ्वयां जिगु हे ख्वाः वःम्ह खः धायेगु सीकं नं जितः पुत्र रूपं जितः अंगालय् याये म्वाः ला, जितः थें घय्‌पुयाः जिगु मुलय् तये म्वाः ला, थःगु मुलय् तये म्वाः ला। न वाससां न रामाणां नापां सर्पस्य तथा द्विप। थःम्हं काय् धकाः धयाः न थेक घय्‌पुला थ्वँ। शिरोरालिङ्गमानस्यं स्पर्शं शृणुयाद्यथा सुख। न्हचंतु ज्वंगः मुलय् तयाः कपालय् थें वासना काये ममाः। कपालय् पित पुयाः बाबु थः धयाः जितः घय्‌पुइ ममाः थ्व। थ्वं आः तक नं जितः घय्‌पु मवः। काय्‌म्हय्‌सिनं अथे यानाः जुया पिया स्वयाच्वना। ब्राह्मणो द्विविदां श्रेष्ठो गौरवरिष्टां ततस्पदां। गुरुर्गरीयसां श्रेष्ठं पुत्रः स्पर्शवतां वरः। मनुष्य मध्यखे दकलय् मध्ये च्वय् याःगु श्रेष्ठ ब्राह्मण। ब्राह्मण मनुष्य मध्यखे श्रेष्ठ खः लाक। चतुष्पद धाये चौपाया, प्यपा तुति दःपु। प्यपा तुति मध्यखे दकलय् मध्ये च्वय् गौ, साला। ब्राह्मणो द्विपदां श्रेष्ठो गौर्गरिष्ठां चतुष्पदां गुरुर्गरीयसां श्रेष्ठ। अले समाज सम्पूर्ण मनुष्यखे मध्यखे हनं थःपिन्सं मानय् याःम्हखे गुरु दकलय् मध्ये च्वय् लाः। अले थःपिन्सं ल्हातं ज्वंगः मुलय् तये लायकम्ह श्रेष्ठखे काय् हे लाः। मेपिन्त मुलय् तयाः माया याये लायक मजू सुयातं नं। काय् हे जक माया याये लायक। स्पृशन्तु तां समासितं पुत्रं प्रियदर्शनं। काय्‌या ख्वाः स्वयाःसातं सुख मजुइपुं संसारय् सु दइ? अत्यन्त सुख जुइ। न्हिच्छि ज्या यां वइ, थौं कमाइ मजुल धकाः साप दुःख तयाच्वनी। थौं कमाइ साप कम जुल, परिश्रम जक यक्व जुल धकाः दुःख तया वयाच्वंमानं छेँय् वयाःसातं व मचायात मुलय् तयेवं अज्याःगु दुःख फुक्कं तानी। दुःख फुक्कं हरण याइमा काय् धायेमा। पुत्र स्पर्शान् सुखतरं स्पर्शो लोके न विद्यते। थ्व लोकय् दइ मखु, काय्‌यात थ्यंक फ्यतुकाः वयात घय्‌पुया च्वनेबलय् गु सुख वइगु खः, अज्याःगु सुखयां गनं संसारय् गनं वं नं मलं नं दय्‌के वय्‌के फइ मखु। त्रिषु वर्षेषु वर्णेषु प्रजापतमहेश्वरम्। अय्‌जुयाः हानं शकुन्तलां धयाच्वना, हे सम्राट, हे महाराज, स्वंगू वर्ष तक, इमं कुमारं राजन् तव शोकविनाशनम्। त्रिषु वर्षेषु पूर्णेषु प्रजादाहमतिदेह। 3 वर्ष तक जिं थ्व अत्यन्त ताय्‌तयागु मखु, छपनिगु लागि अत्यन्त चाहिँ थ्व मचायात ताय्‌तयागु गर्भखे। आहर्तां वाजमेधस्यं शतसंख्याश्च पौरवम्। शोकयागु नाश याइमा। वास्तवय् जि नं साधारणम्ह स्त्री मखु। छपिसं जितः हेपय् यायेत स्वला जुइ, जि साधारणम्ह स्त्री मखु। जिगु शक्ति नं काने हं। काय्‌यागु खँ नं काने नं, हँ? जिगु न्हापायागु इतिहासयागु खँ नं काने नं। उलिमछि खँ कांकां नं छपिसं जितः व्यभिचारिणी मां, थ्व मखु खँ ल्हाः मां धाल। जिगु शक्तियागु खँ छुकित काने हं। आहर्ता वाजमेधस्यं शतसंख्याश्च पौरवम् इति वागन्तरिक्षे मां सुतकेभ्योऽवत पुरा। अन्तरिक्षे मां। जि वास्तवय् आकाशचारिणी, जि गन गन तक वानेगु खः, जिगु इच्छा खः, अन तक वाने फयेमाः जि। अय्‌जुया कारणं थ्व मचा जन्मे जुयासाथं जि नातात द। वास्तवय् अप्सरागणत, देवगणत, गन्धर्व, देवतात धायेम्ह फुक्कं जि हे थछ्याःपुं खलः। अय्‌जुया कारणं थ्व मचा जन्मे जुयासाथं इन्द्र महाराज हे जिथाय् वःगु दु। इन्द्र महाराज वयाः वास्तवय् थ्वयात आशीर्वाद बियावंगु दु। छु धकाः आशीर्वाद बिल? थ्व चक्रवर्ती राजा जुइ थ्व। थ्वं संसारय् सुं हे याये मफुगु यज्ञ थ्वं याइ। थ्वति बलवानम्ह मेपुं सुं हे दइ मखु धकाः आशीर्वाद बियावंगु दु। थ्व देवतातय्‌गु खँ। थ्वयात जिगु शक्ति अनुसारं देवतात जिथाय् वला जुइ नि। साधारणम्ह जूसा देवता वयाः धाः वइ ला? छुं या जितः इच्छा दत धाःसा अन जि स्वर्गलोकय् वाने फया। गन्धर्व नापलाये वला, देवता नापलाये वला, अप्सरागणत नापलाये वला। अप्सरागणतयां जि हे थछ्याःपुं हे जुल झन। अपुं नापलाये वला, अपुं फुक्कं हे जिं नापलाये जिके शक्ति दु। अय्‌जुया, हे महाराज, जिं काने मवंया फुक्कं खँ काने नं, छपिसं थ्व काय्‌यात बांलाक संरक्षण यानाः ललं काय्‌बिया। छुं ज्या मकाल धाःसा थुलिमछि खँ कंगः नं छपिसं दुनेंनिसें थ्व खँ मखु धयाः छुं ज्या चाहिँ बिचाः यानाः अथें कान धाःसा छपयां तःधंम्ह दोषी जुइ। ल्हाः छाति तयाः बांलाक लुमंक हिं न्हापाया खँ। ल्हाः छाति तयाः। जि मिसा खः ला मखु ला, थ्व काय् खः ला मखु ला? छय्‌क स्वयेबलय् जि याकःचा वंगु, जंगलय् वंगु, मेपिं सुनां खांगु मखु। जि नाप विवाह याःगु, जिं चाहिँ वता वीर्य धारण यात धकाः थ्व सुनां खांगु मखु धया च्वना जुइ। खाम्मा दु। खाम्मा नं दु। सूर्य, अग्नि, आकाश, वायु, थ्व साक्षी दु। यमराजं व्यवस्था यानातःगु दु, अज्याःगु खँ फुक्कं। सूर्य, आकाश, आदित्य चन्द्रमा मनो नलोश्च द्यौर्भूमिरापो हृदयं यमश्च। सूर्य, चन्द्रमा, अग्नि, आकाश, भूमि, अन्तरिक्ष, पृथ्वी, जल, हृदय, यमराज, सुथय्, हिनय्, बहनी, थ्व धाःगु। आदित्य चन्द्रमा वननिनलोश्च द्यौर्भूमिरापो हृदयं यमश्च। अहश्च रात्रिश्च उभे च सन्ध्ये धर्मश्च जानाति नरस्य वृतम्। झीसं थाहां कर्म यायेबलय् सुनानं मखां धकाः च्वनी मनूतय्‌सं, तर वास्तवय् साक्षी फुक्कं दु, फुक्कं खाम्मा दु। सूर्यं खंच्वंगु दु, चन्द्रमां खंच्वंगु दु, तारां खंच्वंगु दु, थ्व भूमिं खंच्वंगु दु, वायुं खंच्वंगु दु, पृथ्वीं खंच्वंगु दु, अन्तरिक्षं खंच्वंगु दु, सुथय्, हिनय्, बहनी, सन्ध्याकालं खंच्वंगु दु। व थें तुं हानं सुनां हे मखां धाःसा धर्मराज दुने च्वनाच्वंगु दु, थन दुने च्वनाच्वंगु दु धर्मराज। व हे धर्मराजं फुक्कं स्वयाच्वंगु दु। यमो वैवस्वतस्य निर्यातायति दुष्कृतम्। यदि चाहिँ सुनानं मखां धयाः पाप यात धाःसा दुने च्वंम्ह यमराजं वं हे दण्ड बी। छु दण्ड बीमाः खः वं तुरुन्त हे निर्णय यानाः दण्ड बी धुंकी। थन थथे हे दण्ड बीगु ला मखु, लिपा जक अनाः यंकाः दण्ड बीगु ला बिचाः याइ। अय्‌जुयाः गुम्हं गुम्हं पाप याइबलय् थाहां सन्तु खाने दइ, गुम्हं गुम्हं सिये धुंकाः लिपा खाने दइ। दुने च्वंच्वंम्ह यमराजं याइगु खः थ्व खँ। यदि हानं हृदि स्थितः कर्मसाक्षी क्षेत्रज्ञो यासि तुष्यति। यदि दुने कर्मसाक्षी च्वनाच्वंम्ह यदि व यमराजं थ्वं बांबांलाःगु ज्या याःगु दु धायेगु खँ वं थान धाःसा वं उ अवस्थाय् तुं वता फल नं बियाच्वनी। बांलाःगु कर्मया ज्या उकिया फल बांलाः च्वनी, बांमलाःगु कर्मया ज्याया फल बांमलाः च्वनाच्वनी। न तुष्यति यस्येवं पुरुषस्य दुरात्मनः। तर दुरात्मा अन्तर्यामी यदि चाहिँ अत्यन्त दुष्टम्ह जुलसा अन्तर्यामी जुयाच्वंम्हसिनं अवश्य वं चाहिँ दण्ड बी। यदि मे याचमानाय वचनं न करिष्यसि, दुष्यन्तं सर्वथा मूर्धा ततस्तेजः स्फुटिष्यति। यदि जिं थुलिमछि धयाः नं यदि स्वीकार मयात धाःसा, थ्व खँ मखु, खँ मखु, जिं फुक्कं खँ सत्यया खँ ल्हाःगु खः। थाहां फुक्कसिया सभाय् हने अथें तुं मिसा वयाः थथे धाःगु यां मखु, सुं मिस्त वयाः पूर्ण रूपं मग्यासें जि थाहां वयागु दु। जितः छपसं छुं याये फइगु नं मखु। जितः हानं थाहां अत्यन्त बलवानम्ह काय् जिगु साथ दु। अय्‌जुयाः थ्वयागु हनय् सुनां जितः छुं छ्यये फइगु नं मखु। जि ग्यंगं जिं थ्व धायेच्वंगु नं मखु, जि छुं छल कपटं थथे यानाः धायेच्वंगु नं मखु। थुलि धयाः नं यदि छपसं जितः स्वीकार मयात धाःसा छपिनिगु कपाः टुक्रा टुक्रा जुयावनी। आः तक धाल शकुन्तलां, टुक्रा टुक्रा जुयावनी। दुष्यन्त सर्वथा मूर्धा ततस्तेजः स्फुटिष्यति। छंगु कपाः टुक्रा टुक्रा जुयावनी। भार्यायां जनितं पुत्रमादेशं चानयं रात्रे जनिता प्रेक्ष्यं स्वर्गं प्राप्यते पुण्यकृत्। अय्‌जुयाः थःगु ख्वाः थःपिन्सं बांलाक स्व, अले बांलाक बिचाः या धयाः शकुन्तलां दुष्यन्तयात थःगु परिचय अत्यन्त कडा साथं बियाच्वना धायेगु थौंया अध्यायखय् वर्णन जुल। हरिवंश तसर। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। वासुदेवाय वासुदेवाय, ॐ नमो भगवते वासुदेवाय। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने, प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। राधा कृष्ण को, तिलमाधव नारायण को, तिलेश्वर महादेव को, तुलजा भवानी को, सिद्धिलक्ष्मी देवी को, भैरवनाथ को, लक्ष्मी नरसिंह भगवान को, नवदुर्गा भवानी को, महाभारत महापुराण को, सकल भक्तजन को हर हर महादेव। ॐ जय श्री कृष्ण हरे प्रभु, जय गोपाल हरे। प्रभु को ध्यान निरन्तर हरि को, ध्यान निरन्तर गर्ने पार तरे। ओम जय श्री कृष्ण हरे। प्रभु अज अविनाशी सनातन सुख राशि, हरि सनातन सुख राशि। लीला निर्मित विग्रह, लीला निर्मित विग्रह सुरभूभार हरे। ओम जय श्री कृष्ण हरे। रणक्षेत्र महा जब बन्धुहरू सब देखे, हरि बन्धुहरू सब देखे। ममता व्याकुल हृदय, ममता व्याकुल हृदय अर्जुन मोह परे। ओम जय श्री कृष्ण हरे। यस्ता रितले मोह परी रणमा अलमलिएका, हरि रणमा अलमलिएका। भारतलाई उठाई, भारतलाई उठाई गीता ज्ञान धरे। ओम जय श्री कृष्ण हरे। आत्मा अजर अमर कहिले नाश हुँदैन, हरि कहिले नाश हुँदैन। वस्त्र झैँ तन हेर, वस्त्र झैँ तन हेर, शोक नलेऊ सखे। ओम जय श्री कृष्ण हरे। यस्ता परम उदार हरिका वचन सुनी, प्रभुका वचन सुनी। नष्ट मोह नर अर्जुन, नष्ट मोह धनुमा बाण धरे। ओम जय श्री कृष्ण हरे। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। आरती करिष्यामि। सर्वपापहरो भव। आरती का, आरती कयादिसँ फुक्कसिया।